नाज़रीन, सिंध समाचार में अवां खे भलीकार आऊं आहियां ताहिरा वज़ीर। सब खां पहिरीं अवां खे ख़बरूं पनो आख़िर मां। ट्रॉलर जो मोटरसाइकिल सां टक्कर थियो, जंहिंजे नतीजे में 22 वरनि जो नौजवान हैदर शाह ज़ख़्मी थी पियो। अवां खे ॿुधायूं पिया, पनो आख़िर में पेश आयल हादसे जे हवाले सां ट्रॉलर जो मोटरसाइकिल सां टक्कर थियण जे नतीजे में 22 वरनि जो नौजवान हैदर शाह ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे नाज़ुक हालत में सखर इस्पताल नियो पियो वियो त रस्ते में हुन दम ॾेई छॾियो। पनो आख़िर मां टाइम न्यूज़ जी रिपोर्टर बरकत झंडीर असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी बरकत झंडीर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, पन्नो आकिल में तेज रफ्तार ट्रालर जो टक्कर लगण सबब मोटरसाइकिल ते सवार कोट सादिक शाह वासी नौजवान फौत थी वियो आहे। 22 वरनि जो हैदर शाह वलद सचल शाह ताइजी थाणे जी हद पीर हसण वटि क़ौमी शाहराह ते हादसे सबब ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे ॻणती जोगी हालत में पन्ने आकिल जी अस्पताल खां सखर मुंतकिल कयो वियो, जंहिं सखर मुंतकिली दौरान ई रस्ते में दम ॾेई छॾियो। इन हवाले सां फौती जे सोट हसन शाह ऐं ॿियनि वारसनि बि हैदर शाह जे हादसे में फौत थियण जी तस्दीक कंदे ॿुधायो आहे त हू लोडर रक्शा हलाए करे घर जो गुज़र सफ़र कंदो हुयो ऐं अॼु जीअं त लोडर रक्शा जो पोयों टायर पंचर थी वियो, जंहिंखां पोइ हू पंहिंजे घर कोट सादिक शाह खां पन्ने आकिल शहर आयो हुयो, जंहिं मोटरसाइकिल ते अची करे लोडर रक्शा जो टायर ठीकु करायो। उन खां पोइ साॻी मोटरसाइकिल ते हू शहर खां पंहिंजे ॻोठ कोट सादिक शाह वञी रहियो त पीर हसण वटि क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर खेसि टक्कर हणी कढियो, जंहिंजे नतीजे में हू सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे एम्बुलेंस जे रस्ते पन्ने आकिल खां सखर मुंतकिल कयो वियो, जिते हुन रस्ते में ई दम धणी हवाले करे छॾियो। इन हादसे खां पोइ फौती जो लाश पन्ने आकिल जी तालके अस्पताल पहुचायो वियो, जिते खेसि ज़रूरी कानूनी कार्रवाई खां पोइ उहो मर्द बि वारसनि जे हवाले कयो वियो आहे। अहिड़ी रीति वारसनि जो चवणु आहे त फौती जो जेको मर्द आहे उहो कोट सादिक शाह में ई अबाणे कब्रिस्तान में मिटीअ मां हवाले कयो वेंदो। जी महिरबानी अवां जी बरकत झंडीर तफ़सील ॾियण लाइ। नाज़रीन, मटियारी मां अवां खे ॿुधायूं, जिते ॻोठ मियां बख़्श रिंद में नौजवान अब्दुल समद रिंद पाण मथां पिस्टल जो फायर करे आपघात करे छॾियो। इन ॾिस में पुलिस ज़रियनि जो चवणु आहे त आपघात कंदड़ जी उमिरि 43 साल आहे। अवां खे ॿुधायूं पिया नाज़रीन, मटियारी मां जिते ॻोठ मियां बख़्श रिंद में नौजवान अब्दुल समद पाण मथां पिस्टल जो फायर करे आपघात करे छॾियो। मटियारी मां कामरान मेमून असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी कामरान मेमून, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? बिल्कुल, मटियारी भरिसां ॻोठ शाहपुर दरपुर थाणे जी हद आहे, जंहिंजो ॻोठ आहे मियां बख़्श रिंद, जंहिंमें नौजवान अब्दुल समद रिंद पुटु घणी बख़्श रिंद आहे, जेको ॻोठ जो नेक मर्द आहे, उनजो पुटु आहे। उन पाण मथां पिस्टल जो फायर करे ख़ुदकुशी करे छॾी आहे। ऐं इन ॾिस में पुलिस जो चवणु आहे त ख़ुदकुशी कंदड़ नौजवान जेका उमिरि आहे उहा 43 साल आहे ऐं वारसनि जो इहो चवणु आहे त हू काफ़ी ॾींहंनि खां परेशान हाल हो, जंहिं कारण हुन पाण खे उताक जे कमरे में बंदि करे पाण मथां पिस्टल जा फायर करे ख़ुदकुशी करे छॾी आहे। जंहिं बैदि शाहपुर दरपुर पुलिस ऐं वारस जेको आहिनि उहे लाश खणाए मटियारी जी तहलके अस्पताल पहुता आहिनि, जितां खां ज़रूरी कार्रवाई बैदि जेको लाश आहे उहो वारसनि हवाले कयो वियो आहे। जी ताहिरा, महिरबानी अवां जी कामरान मेमून तफ़सील ॾियण लाइ। हाला में शहदादपुर रोड ते ट्रैक्टर ट्राली ऐं कार जे टक्कर सबब 3 औरतुनि समेत 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। अवां खे ॿुधायूं पिया, हाला अलॻि पेश आयल हादसे जे हवाले सां शहदादपुर रोड ते ट्रैक्टर ट्राली ऐं कार में टक्कर थियो। हादसे में 3 औरतुनि समेत 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन खे इस्पताल मुंतकिल कयो वियो ऐं कंहिं तिबी इमदाद ॾिनी वई। हाला मां अवां खे ॿुधायूं पिया, शहदादपुर रोड ते पेश आयल हादसे जे हवाले सां ट्रैक्टर ट्राली ऐं कार विच में टक्कर सबब 3 औरतुनि समेत 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतकिल कयो वियो ऐं कंहिं तिबी इमदाद ॾिनी वई। पाकिस्तान स्टील मिल्स जे मुलाज़िमनि जबरी रिटायर्ड करण ऐं इदारे जी निजकारी ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। मुलाज़िमनि जो चवणु आहे त वज़ीर आज़म इमरान ख़ान वाइदो कयो हो त स्टील मिल्स खे हलाईंदो ऐं मुलाज़िमनि खे बेरोज़गार न कंदो। वधीक तफ़सील ॾिसूं था नाज़ शर जी रिपोर्ट में। नाज़रीन, पाकिस्तान स्टील मिल जी निजकारी ऐं 9000 खां वधीक जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि जी इम्कानी बरतरफ़ी जेका आहे उन जे ख़िलाफ़, उन ऐलान जे ख़िलाफ़ जेको आहे ऑल एम्प्लॉइज़ एक्शन कमेटी पारां स्टील मिल जे जनाह गेट जे आॾो जेको आहे सवें मुलाज़िम जेके आहिनि उन्हनि एहतजाजी धरणो हयो आहे ऐं असां इन हवाले सां जेको आहे त जेके मुलाज़िम मौजूदु आहिनि असीं उन्हनि खां मालूम कंदासीं त उन्हनि जो उन हवाले सां छा चवणु आहे। असां इन जबरी जेका रिटायरमेंट कनि था उनजी असां मज़म्मत कयूं था ऐं वज़ीर आज़म पाकिस्तान खे इहो गुज़ारिश था कयूं
त इन फ़ैसिले खे जेको आहे फ़ौरन वापसि वरितो वञे। ॿी सूरत में जेको आहे हिते पूरी सिंध में छा पर जेको आहे इंशा अल्लाह ताला ये पूरे पाकिस्तान में तहरीक हली वेंदी, छो त पाकिस्तान स्टील जा मुलाज़िम पूरे पाकिस्तान जा हिते आहिनि। इन करे जेको आहे सो असां गुज़ारिश कंदासीं वरी बि त वज़ीर अज़म खे त इहो फ़ौरन फ़ैसिलो वापसि वरितो वञे। पहिरियों प्लानिंग सां नवाज़ शरीफ़ जी हुकूमत खे हिन इदारे खे बंदि कयो वियो। हिन इमरान ख़ान हिन ई जना गेट ते चयो त मां ईंदुसि स्टील मिल हलाईंदुसि ऐं न सिर्फ़ु हलाईंदुसि प्रोफेशनल मैनेजमेंट कंदुसि। निजकारीअ जी हिन मुखालफ़त कई। उन इमरान ख़ान अॼु पंहिंजो जेको यू टर्न जो जेको रिकॉर्ड आहे उनखे वरी क़ाइमु कंदे उहो साॻियो ई जेको आहे सो अमल जेको पुराणा हुक्मरान कनि पिया उनखे दोहराईंदे स्टील मिल जी निजकारी पियो करे। 1000 एकड़ 19,000 एकड़ ज़मीन पंहिंजे दोस्तनि खे पियो ॾे जेकी सिंध गवर्नमेंट जी आहे। असांजो भरपूर इहो मुतालबो आहे त स्टील मिल खे बहाल कयो। असां इनकार न कयो, पोरियतनि इनकार न कयो, ड्यूटी पाण बंदि कई आहे। असां अॼु बि ड्यूटियूं करण लाइ तयारु आहियूं। असांखे घुरायो हे स्किल मैन पावर आहे जेको किथे बि मौजूदु न आहे। असां हिन जी भरपूर मज़ामत कयूं था, कंदासीं ऐं हतमी ऐं आख़िरी फतह ताईं इहा वेड़ जारी रहंदी। हीउ जेको ज़ुल्म स्टील मिल जे एम्प्लॉइज़ ते हिननि कयो आहे ऐं करणु वञनि पिया इहो असांखे नामंज़ूर आहे। असां अपील था कयूं वज़ीर आज़म खे, चीफ जस्टिस खे ऐं चीफ ऑफ आर्मी स्टाफ खे त महिरबानी करे हीउ जेको फ़ैसिलो ECC कयो आहे मज़दूरनि खे बेरोज़गार करण जो इहो ग़लति आहे। हीअ हेतिरा माण्हू जिन जा बच्चा हिते पढ़नि था, कॉलोनी में रहनि था, उन्हनि खे बेरोज़गार करणु काॾे वेंदा इहे माण्हू? लिहाज़े वॾो ज़ुल्म आहे। मज़दूरनि खे क़त्ल आम करण जी साज़िश करे न चुका आहिनि, करण जी तयारी बिल्कुलु करे लेटर तयारु कयो वेठा आहिनि। अॼु बि जेकॾहिं मज़दूर गॾु न थियो ऐं इन्हनि खे तव्हां जवाबु न ॾिनो त इहे क़ातिल जेके आया आहिनि तव्हांजा माशी क़ातिल आहिनि। ऐं असांजे मज़दूर जेतिरा बि हिते रहनि था, जंहिं बि पार्टी सां तालुक़ु रखनि था, जंहिं बि तनज़ीम सां था रखनि, उहे सभु पंहिंजे घरनि मां निकिरनि ऐं पंहिंजे रोज़गार जो कनि, तहफ़ुज़ कनि। इनशा अल्लाह जल्दी जेको आहे इमरान ख़ान खे फ़ैसिलो वापसि वठिणो पवंदो। हीअ जेके भी सोचनि था त असां इनखे कंदासीं। हुकूमत जो है वो पाकिस्तान स्टील को जो है अपने मनपसंद लोगों को देना चाहती है और उसमें जो सबसे बड़ी रुकावट है वो यहाँ के मुलाजमीन है। इसलिए कि जो प्राइवेटाइजेशन के जो कवानीन है उसके मुताबिक मुलाजमीन को एतमाद में लिए बगैर ये फ़ैसला नहीं हो सकता। और अगर जो है वो आप हुकूमत इदारे को बेच रही है तो पहली ऑफ़र जो है वो मुलाजमीन से लेगी। जब वो मना करेंगे, वहाँ की CBA मना करेगी, तो फिर आप किसी प्राइवेट पार्टी को जो है ना उनसे ऑफ़र्स ले सकते हैं। और इसीलिए जो है वो चूँकि ये सब गैर शफाफ है और सुप्रीम कोर्ट जो है 2006 के फ़ैसले में ये कह चुकी है कि पाकिस्तान स्टील की प्राइवेटाइजेशन शफाफ अंदाज से की जानी चाहिए। वो डिसीजन अब भी मौजूद है और इसीलिए ये लोगों को जो है ना बेदखल करना चाहते हैं, यहाँ से बरतरफ करना चाहते हैं। और उसके लिए भी जो है वो ना CBA को एतमाद में लिया गया, ना लोगों को एतमाद में लिया गया। इस वक्त हुकूमत वक्त और मैनेजमेंट का 2 पॉइंट एजेंडा है। स्टील मिल की तबाही और मजदूरों का माशी कत्ल। और जो ये जितने लोग यहाँ बैठे हैं ट्रेड यूनियन ऑफिसर एसोसिएशन, इनका भी 2 पॉइंट एजेंडा है। स्टील मिल की बहाली और रोज़गार का तहफ़्फ़ुज़। अब देखना यह है कि वो जीतते हैं हम। हमें तमाम मीडिया से ये दरख्वास्त है कि ये ताकत है। भुट्टो सईद ने कहा था कि ताकत का चश्मा अवाम है। आज सब जमा है। हम कानूनी जंग भी लड़ रहे हैं, हम ये रोड की जंग भी लड़ रहे हैं और इंशाअल्लाह फतह मजदूर की होगी, मजलूम की होगी। हुक्मरान के साथ मैसेज ॾियूं था, हाँ असांखे तव्हां बंदूकनि सां मारियो, किरोना सां मारियो, बर्बाद कयो, असां पंहिंजे हक़ लाइ अॼु वेठा आहियूं। हुकूमत को मुतालबो आहे त पाकिस्तान स्टील खे फौरी तौर हलाए वञे और मुलाज़िमनि खे रोज़गार जी गारंटी ॾिनी वञे। न त तव्हांजी बंदूकनि सां टोड़ींदासीं, असांखे मारियो, उहा मौत बहितर न बदहाली को। जी नाज़रीन, अवां ॾिठो त पाकिस्तान स्टील मिल जा सवे मुलाज़िम जेकी जनाह गेट ते धरणो हणी वेठा आहिनि उहे सरापा एहतिजाज आहिनि ऐं उन्हनि जो इहो चवणु आहे त पाकिस्तान स्टील मिल जी बहाली जे लाइ अॻु में जॾहिं धरणो लॻो हुयो त पाकिस्तान जो मौजूदा वज़ीर आज़म इमरान ख़ान इन साॻी हंध ते आयो हुयो ऐं उन अची मज़दूरनि सां वाइदो कयो हो त स्टील मिल खे असां बहाल बि कंदासीं, बहाल करण सां गॾु उन स्टील मिल खे हलाईंदासीं ऐं पूरतनि जा जेकी सभु मसइला आहिनि उन सभिनी मसइलनि खे हल कंदासीं। हिननि जो इहो बि चवणु आहे त अॼु असां इमरान ख़ान खे यादि ॾियारण जे लाइ हिन जॻह ते धरणो हयो आहे ऐं उनखे असां यादि था ॾियारियूं त स्टील मिल खे बहाल करे ऐं स्टील मिल जो विकिरो जेको आहे ऐं पूरतनि जी जबरी बरतरफ़ी जेका आहे असांखे कंहिं बि सूरत में क़बूल न आहे। कैमरामैन नबील मिर्जत सां नाज़र, टाइम न्यूज़, मलीर, कराची। नाज़रीन, नाज़र जी रिपोर्ट अवां ॾिठी। उनखां पोइ अवांखे ॿुधायूं कोठड़ी में साइट पुलिस मनशियात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवाई करे हिकु औरत समेत 5 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। साइट पुलिस कोठड़ी जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में छापा हणी हिकु औरत समीना उर्फ़ किरण कमांडो समेत 5 ॼणनि खे गिरफ़्तार कयो।
वधीक तफ़सील मालूम कयूं था कोठड़ी मां शौकत मेमण सां लाइन ते मौजूद आहे। जी शौकत मेमण, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, कोटड़ी साइट पुलिस मंशियात फ़रोशन खिलाफ़ एक वॾी कार्रवाई कई है, जंहिं तहत एक औरत समेत 5 मंशियात फ़रोशन के गिरफ्तार किया वियो है। कोटड़ी साइट पुलिस कोटड़ी जी साइट एरिया के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में छापा हणी हिकु औरत समीना और किरण कमांडो समेत 5 ॼणनि जिनमें रहीम लाखो, सत्तार बिहारी, अलादीन पालारी ऐं अब्दुल रहमान बुलेदी शामिल है, जिनके गिरफ्तार करे वटां वॾे मिक़दार में मंशियात, चर्स, ज़ेदेकी ऐं कच्चो शराब हथ करण जी दावा कई है। इन हवाले से SSP जामशोरो अनवर खेतरान से ॻाल्हि ॿोल थी है, जंहिं चवण त गिरफ्तार औरत इलाइक़े की मशहूर मंशियात फरोश है, जंहिं ते अॻु बि केतिरा ई केस दाख़िल थियल आहिनि। हिननि चयो त गिरफ्तार जवाबदार मथां कोटड़ी थाणे ते मंशियात एक्ट तहत केस दाख़िल कयो पियो वञे। जी महिरबानी अवां जी शौकत मेमण तफ़सील ॾियण लाइ। करमपुर भरिसां ॻोठ फाज़िल ओगाही में ज़मीन जे तकरार तां क़त्ल थियल नौजवान जो केस संदसि वालिद जी फ़रियाद ते दाख़िल कयो वियो। केस में 7 ॼणनि खे नामज़द कयो वियो आहे। तव्हांखे ॿुधायूं पिया करमपुर भरिसां ॻोठ फाज़िल ओगाही में ज़मीन जे तकरार तां क़त्ल थियल नौजवान जो केस संदसि वालिद जी फ़रियाद ते दाख़िल कयो वियो आहे ऐं इन केस में 7 ॼणनि खे नामज़द कयो वियो आहे। करमपुर मां टाइम न्यूज़ रिपोर्टर सैफुल्ला बिजरानी असां सां लाइन ते मौजूद आहे। जी सैफुल्ला, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी ताहिरा, करमपुर भरिसां ॻोठ फाज़िल ओगाही में गुज़िरियल ॾींहुं ओगाही बिरादरी जे 2 धुरनि में ज़मीन जे मामले तां झेड़ो थी पियो, जंहिंमें ओगाही बिरादरी जे 2 सौट धुरनि में यानी सौटनि जी फायरिंग में नौजवान अब्दुल समद ओगाही मारिजी वियो ऐं 3 ॼणा जेको आहे गोली ज़ख़्मी थी पिया। उन वाक़े जो केस अॼु करमपुर थाणे ते मक़तूल अब्दुल समद जे वालिद आरिफ ओगाही जी फ़रियाद ते 7 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो आहे ऐं जवाबदारनि में कबीर ओगाही, अब्दुल सुभान, सादुल्ला, अयाज़, रियाज़ ओगाही समेत अणसुञातल जवाबदारनि खे बि नामज़द कयो वियो आहे, जॾहिं त ज़ख़्मियुनि खे केस में गवाह बणायो वियो आहे। फ़रियादी पारां केस में ॼाणायो आहे त पंहिंजी बिरादरी जे ग़ुलाम मुस्तफ़ा ओगाही खे ज़मीन विकिरो कई, जंहिं तां सौटनि काविड़ जी घर ते हमिलो कयो ऐं फायरिंग कई, जंहिंजे नतीजे में संदसि पुटु अब्दुल समद ओगाही क़त्ल थी वियो ऐं 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। जॾहिं त 2 ॾींहं गुज़री वञण बावजूदु करमपुर पुलिस क़त्ल वाक़े में मुलविस कंहिं बि जवाबदार खे गिरफ़्तार न करे सघी आहे। जी महिरबानी अवां जी सैफुल्ला बिजरानी तफ़सील ॾियण लाइ। सगियूं में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ दुकानदारनि शहरनि एहतजाज कयो। संदन चवणु हो त पुलिस जी नाक़िस कारकर्दगी जे करे चोरनि ऋण ॿारे ॾिनो, दुकान मां चोरी कंदड़ चोरनि खे गिरफ़्तार करे चोरी वापसि कराई वञे। तफ़सील ॾिसूं था तस्लीम अहमद जी रिपोर्ट में। सगियूं भरिसां सैयद आमदली शाह जे दुकान वटि मौजूदु आहियां, जिते हिते सगियूं शहर में बदअमनीअ जी जेकी बाहि आहे ॿीहर भड़की उथी आहे। हिते राति जेको आहे सो चोर आम्हूं साम्हूं दुकान जा ताला टोड़े उतां लखे रुपयनि जो क़ीमती सामान खणी विया आहिनि। हिते हुननि दुकान जे ओनर ऐं ॿियनि एहतजाज कयो आहे। अचो त वधीक हिननि सां ॻाल्हि ॿोल कयो। असांजी SP साहब खे गुज़ारिश आहे त असांजो सोट जो दुकान ॻाणे ॻोठ में भॻो वियो आहे। असां शरीफ़ सादात आहियूं। SP खे गुज़ारिश आहे त एसआई सगियूं जो निंड पियो आहे, असां सां को बि तावन नथो करे। SP साहब खे गुज़ारिश आहे, DSP साहब खे गुज़ारिश आहे, SHO सूबेदारी खे गुज़ारिश आहे त असां सां तावन कयो वञे। असां हींअर ताईं इंतिज़ामिया असां वटि न पहुती आहे। दुकान भॻो आहे ॻाणे ॻोठ में असांजे भाउ जो। SHO हिन खे SI खे लोंग बबर खे गुज़ारिश आहे त ख़ैर सां असांजो मसइलो इहो हल करे। हींअर ताईं पहुतो बि न आहे, का बि माना असां लाइ मालिकी न थी आहे असांजी। SP साहब खे गुज़ारिश आहे, SHO सूबेदारी खे गुज़ारिश आहे त असांजो रद्द अमल कयो वञे, मालिकी कई वञे। राति का बि जेको इंतज़ाम असां तावन नथी करे। ग़रीब सैयद आहियूं, कंहिंसां बि असांजी का दुश्मनी कोन्हे का। ख़ुदा करण असांजी मदद कई वञे। आला ऑफिसरनि खां असांजी इहा जेको आहे घुर आहे, SP खां, DIG खां, IG सिंध खां, होम मिनिस्टर खां ऐं प्राइम मिनिस्टर पाकिस्तान खां असांजी महिरबानी करे मदद कई वञे। असांजी का बि कंहिंसां दुश्मनी कोन्हे का। असांजो ॾोह थियो आहे, ताला टोड़े अंदरूं पैसा बि खणी विया आहिनि, सामान बि खणी विया आहिनि। उन लाइ बराए महिरबानी असांजी मदद कई वञे। ॻाणे जे ॻोठ में असांजो दुकानु आहे। छोकिरा असांजा लिखियल पढ़ियल आहिनि, पंहिंजो कारोबार कंदा आहिनि। राति चोरी थी विया, उन लाइ बराए महिरबानी करे SHO सूबेदारो, SI सगियूं ऐं SP खे अर्ज़ु कयूं था त महिरबानी करे असांखे चोरी वापसि कराए ॾे ऐं बदअमनी खे
बुझो ॾियारे। जी नाज़रीन, जीअं त तव्हां हिन हितां जे सॻियूं वासियुनि जा ॻाल्हियूं ॿुधियूं, हुननि जो इहो चवणु आहे त जे ई सॻियूं चौकीअ जो नओं इंचार्ज हिते सॻियूं में मुक़ररु थियो आहे, उन खां ई इहा बदअमनी जेकी आहे चोट चढ़ी वई आहे। सॻियूं चौकी इंचार्ज SI लौंग बबुर आहे, जेको निंड सुतो पियो आहे। हींअर ताईं इलाही वारदातूं थी चुकियूं आहिनि। राति असांजी लखे रुपयनि जी उहो क़ीमती सामान दुकान मां खजी आहे, लेकिन हींअर ताईं असां वटि लड़ी न आयो आहे। हिननि जी SSP खैरपुर खां इहा घुराए त ख़ुदा को अहल सॻियूं चौकी इंचार्ज रखी ऐं असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं हीअ जेकी बदअमनी आहे उन ते कंट्रोल कयो वञे। कैमरा टीम सां गॾु तस्लीम अहमद, टाइम न्यूज़ सॻियूं मां तस्लीम अहमद जी रिपोर्ट मां ॾिठी। उनखां पोइ अव्हांखे ॿुधायूं हिंगोर जा भरिसां ॻोठ रखराणी सहता में जवाबदार प्राइमरी स्कूल जे 4हीं क्लास जे शागिर्द ते मुबैना हमिलो करे खेसि ज़ख़्मी करे छॾियो। अव्हांखे ॿुधायूं फिनाज़ीन हिंगोर जा भरिसां ॻोठ रखराणी सहता में जवाबदार प्राइमरी स्कूल जे 4हीं क्लास जे शागिर्द ते मुबैना हमिलो करे खेसि ज़ख़्मी करे छॾियो। ज़ख़्मी शागिर्द खे हिंगोरजा अस्पताल दाख़िल कयो वियो। वधीक तफ़सील मालूम कयूं था हिंगोरजा मां अब्दुल जब्बार चांग खां। जी अब्दुल जब्बार चांग, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु ताहिरा, अव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिंगोर जा भरिसां ॻोठ रुकराणी में जवाबदार जेको आहे आज़ाद सतो प्राइमरी स्कूल रुकराणी 4हीं क्लास जे शागिर्द पूनल सतो ते हमिलो करे खेसि ज़ख़्मी करे छॾियो, जॾहिं त ज़ख़्मी शागिर्द खे हिंगोर जा अस्पताल दाख़िल कयो वियो, जॾहिं त हिंगोर जा थाणे ते अहिड़ी NC बि दाख़िल कराई वई आहे। पर उन बावजूदि जवाबदार खे पुलिस हिन महिल ताईं गिरफ़्तार न करे सघी आहे। ॿिए पासे अव्हांखे ॿुधाईंदो हलां त शागिर्दनि जा वारस जेके इनायतुल्ला सतो, आकाश सतो, वाजिद सतो जेका अॻवाणी में प्रेस क्लब हिंगोरजा में उनजे जेके आहिनि जवाबदार आहे बासर, उनजे ख़िलाफ़ जेको एहतजाज कयो आहे, उन्हनि जो इहो बि चवणो हुयो त उन जवाबदार खे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। जी महिरबानी अव्हांजी अब्दुल जब्बार चांग तफ़सील ॾियण लाइ। सरहद ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में रोलू कुतनि जो आज़ार वधी वियो आहे। रोलू कुतनि वधीक हिकु ॻोठाणे खे ॾाढे ज़ख़्मी करे छॾियो। इलाइक़े वासियुनि तरफ़ां कुता मार मुहिम शुरू कराइण जो मुतालबो कयो वियो आहे। अव्हांखे ॿुधायूं फिनाज़ीन, सरहद ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में रोलू कुतनि जो आज़ार वधी वियो आहे। सरहद मां टाइम न्यूज़ रिपोर्टर हाकिम अबड़ो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी हाकिम अबड़ो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी ताहिरा, बिल्कुलु सरहद जे आसपास जे इलाइक़नि में ॻोठाणनि जी जेको रोलू कुतनि जो जेको आज़ार वधी वियो आहे, हिकु वधीक ॻोठाणे खे जेको आहे पीरसन आहे 45 सालनि जी उमिरि जो पीरसन अब्दुल्ला पिताफ़ी ॻोठ जो भाॻियो पिताफ़ी खे जेको आहे रोलू कुतनि चके विधो, जंहिंखे सिविल अस्पताल घोटकी मुंतक़िल कयो। ऐं त घोटकी पहुचंदे महिल सिविल अस्पताल में जेको आहे वैक्सीन जेके आहिनि कुते जी जेके चक वारी वैक्सीन आहे उहा अनलब थी वई आहे, जंहिंजे करे उहे वीचारा परेशान हुया त उनखे चवंदा तव्हां मिरपुर माथुर हलिया वञो, पर उते बि जेको आहे उन वैक्सीन खोट जे करे उहे मोटी आया। कंहिंजे पुलिस जेकी सरहद पुलिस आहे UC अलीबाग जो सेक्रेटरी आहे शफ़ीक उमर, उनजे मथां केस दाख़िल कयो कुते जो। तव्हांखे ॿुधाईंदा पहिरियां त हिन जे मथां UC सेक्रेटरी जे मथां 5 केस ॿिया दाख़िल थी विया आहिनि कुतनि जे जेके चकण वारा, लेकिन अञा ताईं हुनखे पुलिस जेको आहे गिरफ़्तार न करे सघी आहे। ऐं उन्हनि जो चवणो ॻोठाणे त असां UC सेक्रेटरियुनि खे ऐं जेके ॿियनि खे आहिनि उन्हनि खे चयो त कुता माण्हू शुरू कयो, जेके रोल कुतनि जो आज़ार वधियो, जंहिंजे करे असांजा ॿार जेके नंढा आहिनि उहे बि असां नथा करे सघनि। ऐं त वॾनि वारनि खे बि चके थो, पर ॿार बि असां नथा करे सघूं पिया, जंहिंजे करे असांखे तकलीफ़ आहे। हिन मसइलनि खे जेको कुता माण्हू शुरू कयो आहिनि जीअं असांखे जेको तहफ़ुज़ मिली वञे। जी महिरबानी अव्हांजी हाकिम अबड़ो तफ़सील ॾियण लाइ। दादू में कुता मार मुहिम शुरू न करण ते ऐं कुतनि जे ॾाढ़ण वारे वाक़िअनि जो केस CMO अनीसुर रहमान सियाल ते दाख़िल कयो वियो आहे। इन हाल सां ॿुधायो पियो वञे त फर्ज़नि में कोताही करण ते CMO ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। तव्हांखे ॿुधायूं पिया दादू में कुता मार मुहिम शुरू न करण ऐं कुतनि जे ॾाढ़ण वारनि वाक़िअनि जो केस CMO अनीसुर रहमान ते केस दाख़िल कयो वियो आहे। तव्हांखे ॿुधायूं पिया नाज़रीन, दादू में कुता मार मुहिम शुरू न करण ते ऐं कुतनि जे ॾाढ़ण वारनि वाक़िअनि जो केस CMO अनीसुर रहमान सियाल ते दाख़िल कयो वियो आहे। ॿुधायो पियो वञे त फर्ज़नि में कोताही करण ते CMO ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। गाजी ख्वावड़ वासी पोरियत सिकंदर भुट्टो पंहिंजी घरवारी सां गॾु पाक किताब खणी बासरनि तरफ़ां संदसि मुबैना घर ते कयल कब्ज़े ख़िलाफ़ एहतजाज कयो। तफ़सील ॾिसूं था मुदसर ख्वावड़ जी रिपोर्ट में। असांजे घर ते कब्ज़ो कयो आहे, असांजी केर बि दाम ॿुधण लाइ तयारु कोन्हे। SP साहब खे दान ॾिनी आहे उहे बि कोन थो ॿुधे। कमिश्नर
DCO कंबर शदाद कोट के दान ॾेई आयो आहियां, उहो बि कोन थो ॿुधे। DSP के धार DIG ऑफिस लाड़काणो उते दान ॾेई आयो आहियां, उहे बि कोन था ॿुधनि। बाबा रिटायर SP असां खे छा कयूं? अरे बाबा रिटायर SP त असां ज़ुल्म एॾो, मां मज़दूर मिसकिन माण्हू रिटायर SP जा भाणे आहिनि बाबा, उन जा इल्ताफ़ सदाम आफ्ताब मुंहिंजो ज़बरदस्ती मुंहिंजे घर ते कब्ज़ो कयो अथनि। हे भेण मूंसां ज़ुल्म, हे हींअर मूंखे धक कया अथनि, रत में ॻाढ़ो कयो अथनि। हींअर मुंहिंजी जाह बि ॾाढा ठाहिनि, मुंहिंजो घर बि ॾाढा ठाहिनि, को बि ॿुधण लाइ तयारु कोन्हे को, कुझु बि कोन्हे। बागाजी ग्वाड़ ओ SP जा पठा आहिनि, गुलाम हुसैन भुट्टो उन्हनि खे अबा हाणनि जा गोश्त खाराए थो, बोतलूं थो पीआरनि, वरी वापसि मोटिया था अचनि। मुतालबो इहो आहे त असांजो इंसाफ़ कयो वञे, असांजो घर ख़ाली कराए असांखे इंसाफ़ ॾिनो वञे, असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। 2 साल असांजे घर ते कब्ज़ो कयूं वेठो आहे, असांखे मराइण जूं धमकियूं, असांजी बनी ते कब्ज़ो करायो अथई। असां हुकूमत खे असांजी इहा आहे अपील त असांजी मदद करे। गुलाम हुसैन भुट्टो रिटायर SP आहे, उन करायो आहे। असां मज़दूरनि खे चऊं था, मज़दूरनि खे झले थो, हारी खे झले थो। बसि ख़ुदा जे वास्ते असांजी मदद कनि, असां ग़रीब आहियूं, असां क़ुरान शरीफ़ खयूं वेठा आहियूं। जो असांजो इंसाफ़ नथा कनि त असांखे मौत। नाज़रीन, हैदराबाद में अवांखे ॿुधायूं जिते फ्लोर मिल्स ऐं अटे चकिन के सीधी रीत कणक जी फ़राहमी करण ख़िलाफ़ बोरियतनि तरफ़ां एहतजाज कयो वियो। अवांखे ॿुधायूं पिया हैदराबाद में फ्लोर मिल्स ऐं अटे चकिन के सीधी रीत कणक जी फ़राहमी करण ख़िलाफ़ बोरियतनि तरफ़ां एहतजाज कयो वियो। हैदराबाद में इम्तियाज़ खोसो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी इम्तियाज़ खोसो, कहिड़ा तफ़सील आहिनि? ताहिरा, हैदराबाद में अॼु फूड ग्रेन जे पल्लेदार मज़दूर यूनियन पारां हैदराबाद मां गोदामनि ते कणक पहुचाइण बदिरां सीधी रीत फ्लोर मिल्स ऐं अटे चकिन खे पहुचाइण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते यार मोहन ख़ासकेली, जावेद अब्बासी ऐं ॿियनि इल्ज़ाम हयो त हैदराबाद लाइ मुक़ररु 4 लख जेके कणक जूं बोरियूं आहिनि उहे दादू मां अञा ताईं हैदराबाद जे गोदामनि ते न आहिनि पहुतियूं, जॾहिं त फूड ग्रेन पास्को समेत ॿिया जेके गोदाम आहिनि खुराक खाते जा हैदराबाद में, उन्हनि पारां जेका कणक जी फ़राहमी आहे उहा फ्लोर मिल्स खे ऐं अटे चकी मालिकनि खे सीधी रीत कई वञे थी। उन करे उन्हनि जो जेको रोज़गार आहे उहो तमामु घणो मुतासिर थी रहियो आहे। मुलाज़िमनि पोरियतनि जो चवणु आहे त हू इन रोज़ी जे आसिरे सुबुह जो रोज़ानो इन्हनि गोदामनि ते अचनि था त जीअं जेके फ्लोर मिल्स आहिनि या अटे चकी जा मालिक आहिनि उहे इन्हनि गोदामनि ते ईंदा ऐं कणक जी फ़राहमी जेका आहे उन्हनि खे हितां गोदामनि तां थींदी त हू उन्हनि मां उन्हनि जी जेका मज़दूरी आहे उहा उन्हनि खे मिलंदी, उन्हनि जे घर जो गुज़र सफ़र हलंदो। पर छाकाणि त उहे उन्हनि जी फ़राहमी जेका आहे उन्हनि खे खुराक खातो ऐं जेके ठेकेदार वहिंवा तौर ते मिली भगत करे सीधी रीत करे रहिया आहिनि, इन करे उन्हनि जो रोज़गार जेको आहे सख़्तु मुतासिर थी रहियो आहे। रोज़ानो उन्हनि खे मज़दूरी नथी मिले, इन करे हू मायूस थी शाम जो ख़ाली घर वञनि था। इन्हनि डिप्टी कमिश्नर हैदराबाद ऐं खुराक खाते जी इंतिज़ामिया खां मुतालबो कयो आहे त हू इन मामले जो नोटिस वठे जीअं इन्हनि जो जेको रोज़गार आहे उहो महफ़ूज़ रहे ऐं मुतासिर थियण खां बची सघे। ठीकु आहे, महिरबानी अवांजी इम्तियाज़ खोसो तफ़सील ॾियण लाइ। नाज़रीन, अवांखे ॿुधायूं ख़ैरपुर भरिसां बबरलो थाणे जी हद में गुज़िरियल राति देर सां अणॼातल जवाबदार हाजी निसार अहमद भुट्टो जी 4 एकड़ ज़मीन ते बीठल केला कढे फ़रार थी विया। इन सिलसिले में मुतासिर हाजी निसार अहमद भुट्टो, हाजी गुलाम हुसैन, बदरुद्दीन ऐं ॿियनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ख़ैरपुर मां इरफान पुलपोटो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी इरफान पुलपोटो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, ख़ैरपुर भरिसां बबरलो थाणे जी हद ॻोठ पीर मंगे में गुज़िरियल राति देर सां पंहिंजो अणॼातल जवाबदार हाजी निसार अहमद भुट्टो जे 4 एकड़ ज़मीन ते बीठल केला कटे फ़रार थी विया आहिनि। उन सिलसिले में मुतासिर हाजी निसार अहमद भुट्टो, हाजी गुलाम हुसैन, बदरुद्दीन उमर, साबिर हुसैन ऐं ॿियनि सां गॾु एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मुतासिर हाजी निसार अहमद भुट्टो मीडिया ते ॿुधायो त राति देर सां अणॼातल जवाबदारनि मुंहिंजे हिननि जो फसल ज़ाया करे छॾियो आहे, जंहिं सबबु लखनि रुपए में नुक़सान करे विया आहिनि। हिन करे बबरलो थाणे ते इतला ॾियण जे बावजूदि पुलिस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ कक बनी बीहो। महिरबानी मुंहिंजे इरफान पुलपोटो तफ़सील ॾियण लाइ। चूंडको में थैलेसमिया में मुब्तला मासूम ॿारनि लाइ रत जे अतीअ जी कैंप लॻाई वई, जिते सेंटर जे शागिर्दनि ऐं चूंडको जे शहरियुनि पंहिंजी रत जो अथियो ॾिनो। उन मौक़े ते सैयद मुस्लिम शाह, समाजी अॻवान साबिर हुसैन महिसर ऐं ॿियनि चयो त थैलेसमिया ऐं हेमोफिलिया जी बीमारी में मुब्तला मासूम ॿारनि लाइ रत जी सख़्तु ज़रूरत हूंदी आहे।
हिकु इंसान जी ज़िंदगी बचाइण सॼी इंसानियत जी ज़िंदगी बचाइण जे बराबरि आहे। तव्हांखे ॿुधाइण पिया नाज़रीन, चूंडको में थैलेसीमिया में मुब्तला मासूम ॿारनि लाइ रत जे अतीअ जी कैंप लॻाई वई, जिते सेंटर जे शागिर्दनि ऐं चूंडको जे शहरियुनि पारां पंहिंजी रत जो अतियो ॾिनो वियो। नाज़रीन, सिंध समाचार में फ़िलहाल एतिरो ई। अवां ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।